अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो गुलशेर अगड़ा है। अॼु मुंहिंजो मौज़ू आहे मिर्ज़ा कलीज बेग। मिर्ज़ा कलीज बेग वलद फरीदुन बेग 1853 ते टंडे ठोड़े हैदराबाद सिंध में ॼाओ। संदसि वॾा असुल गिर्जिस्तान रूस जा हुआ। पाण प्राइमरी तालीम ट्रेनिंग कॉलेज फारमैन हैदराबाद सिंध जे स्कूल मां वरिताईं। अंग्रेज़ी तालीम नवोविद्यालय अकेडमी हैदराबाद सिंध में पिरायाईं। मैट्रिक लाइ मुंबई पढ़णु वियो। सभ खां पहिरीं फ़ारसी उस्ताद जी नौकरी कयईं ऐं पोइ रेवेन्यू खाते में क्लार्क थियो ऐं तरक़ी कंदो मुख़्तियारकार थियो। डिप्टी कलेक्टर जो उहिदो माणे 55 सालनि जी ॼमार में रिटायरमेंट वरिताईं। मिर्ज़ा कलीज बेग 76 सालनि जी ॼमार में 461 किताब लिखिया, जिन में नाटक, ड्रामा, लतीफ़ियात, मज़मून, नाविल, आत्म कहाणी ऐं शाइरी जा किताब अची वञनि था। मिर्ज़ा कलीज बेग घणो करे हर मौज़ू ते किताब लिखिया आहिनि। संदसि अदबी कम ते खेसि शमसुल उलमा जो अंग्रेज़ राज में एज़ाज़ मिलियो। मिर्ज़ा कलीज बेग सिंधी, अंग्रेज़ी, फ़ारसी, उर्दू ऐं बलोची ॿोलियुनि में किताब लिखिया आहिनि, जिन में तिबेज़ाद ऐं तर्जुमा अची वञनि था। मिर्ज़ा कलीज बेग 3 जुलाई 1929 में वफ़ात कई। संदसि मज़ार बुलंद शाह मुक़ाम टंडे ठोड़े हैदराबाद सिंध में आहे।